सेमण रिपोर्ट मोहम्मद सफ़र सेवाणी। सेमण जी भट्टी मोहल्ला में मेमण मोहल्ला सेमण में मेमण क़ौम रहे थी। उन जे मैन नाली ऐं मैन नाले जी सफ़ाई गुज़िरियल 8 ॾींहनि खां म्यूनिसिपल इंतज़ामिया सेमण जी सफ़ाई जो इंचार्ज बाकिर शेख साफ़ कराई हुई, पर अफ़सोस सां चवणो पवे थो त जेको नाली ऐं नालीअ मां कचिरो निकितो उन खे अॼु ॾींहं ताईं बाकिर शेख जेको सफ़ाई इंचार्ज आहे उन न खणायो आहे, जॾहिं त बाकिर शेख खे व्हाट्सएप ज़रिए वीडियो पिणु भरे मोकिली आहे, पर पोइ बि उन नाले जो निकितल कचिरो न खणाए रहियो आहे। जॾहिं त मां पाण हिन खे फ़ोन ज़रिए कचिरो खणण लाइ चयो आहे, पर हू असांजे मोहल्ले जी घिटीअ जो कचिरो न खणाए रहियो आहे। जॾहिं त हिन जो फ़ोन ते उहो चवणु आहे त मां जॾहिं खां अव्हां जे पासे सफ़ाई इंचार्ज थियो आहियां त रुॻो अव्हां जे मोहल्ले में सफ़ाई कराईंदो आहियां। हिन खे मुंहिंजी कयल शिकायत ते खार लॻी आहे, उन जे करे नालियुनि मां कचिरो न खणाए रहियो आहे, जेको असांजे मोहल्ले सां सफ़ाई इंचार्ज जो माटेली मां वारो सलूक करे रहियो आहे। ऐं म्यूनिसिपल इंतज़ामिया सेमण जे चेयरमैन खे अपील थो करियां त साईं अव्हां कॾहिं असांजे मोहल्ले जे ओचितो बग़ैर प्रोग्राम जे विज़िट करियो त अव्हां खे ख़बर पइजी वेंदी त हिन ज़ून में मुक़ररु कयल अव्हां जो सफ़ाई इंचार्ज कहिड़ो कमु करे रहियो आहे। मां इहो बि चवंदुसि त साईं मुहर्रम जे महीने खां पहिरीं तमामु बहितरीनु असांजे मोहल्ले जी सफ़ाई थींदी हुई, मगर हाणे का ख़बर न आहे त सफ़ाई इंचार्ज छो कोन सफ़ाई कराए रहियो आहे। ख़ुदा कुझु अहसासु कयो, असांजे मोहल्ले जी मैन घिटी ऐं पासे जी घिटियुनि जी सफ़ाई कराए ॾियो।